सुन रहे हैं साक्षी रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। रोटी न रहे गोल की कहलो बकलोल मुहे के भमोर लला मुहे के न छोहरी लला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। रोटी न रहे गोल की कहलो बकलोल मुहे के भमोर लला मुहे के न छोहरी लला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। हमरा नहीं कुछो बुझे छे साहेब बोले छे मुँह झाड़ के हम जे कुछो बोले छियै के बीच लै छे गायर से बोले छे ना बोली लागे छे जना गोली मारी के बेल तोड़ देलक मारी के बेल तोड़ देलक। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। बने कोनो अगुआ के साहेब सब कयाब फसैबयो मनीष शर्मा दिल खुश देहाती दुनू के जेल करैबयो जियल छे मुश्किल कहैया सुनील जिंदगी में जहर घोर देलक जिंदगी में जहर घोर देलक। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। रोटी न रहे गोल की कहलो बकलोल मुहे के भमोर लला मुहे के न छोहरी लला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला। मोगी हर जइया दरोगा जी कपार के फोड़ देला।